जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के संगवारी ननकू चक्रधारी आप मन के बीच में एक ठन सत्यता बताने वाला हूँ। आप मन सुनहू ध्यान से। गांव के पहटिया जब सबेरे सबेरे, गांव के पहटिया जब सबेरे सबेरे गाय चराय जाथे, त ओला का कहिथे? अड़हा देहाती कहिथे। का कहिथे गा? अड़हा देहाती। लेकिन विही शहर के पढ़े लिखे आदमी मन ह बिहनिया बिहनिया कुकुर घुमाय ल जाथे, त ओमन ला का कहना चाहिए? आप ही मन बताओ सोच के। हाँ, एक ठन अउ बात हे, जब गांव के किसान मन ह कुछु सामान खरीदे बर, जो भी सामान हो, अपन किसानी के सामान हो, जैसे भी हो, खरीदे ला जब शहर जाथे, त शहर के व्यापारी मन ह अपन जो भी सामान हे, दवाई, खाए पिए के सामान, जो भी, ओला अपन हिसाब से रेट लगाथे। अउ किसान बेचारा लेके लाथे भाई, जे रेट बोलही वो रेट में लेके लाथे। लेकिन जब वही किसान ह अपन फसल ल उगाथे अउ जब मस्त फसल पक जथे, काट लू मींज के ओला बेचे बर मंडी लेगथे, त वही व्यापारी मन ह वो फसल के दाम ल किसान ल तय करे नइ दे। वो फसल के दाम ल व्यापारी मन तय करथे। किसान बेचारा उगा के वो फसल ला बेचे के ये नइ कर सके कि मोर सामान के रेट अतना होना चाहिए, फलाना होना चाहिए, अइसे बोल नइ सके। अइसे काबर होथे? किसान ह हर जगह ठगाथे, व्यापारी मन ही फायदा पाथे। ये तो ये बात होगे ना कि चाकू कलिंदर में गिरे या कलिंदर चाकू में गिरे, कटथे कलिंदर ही। किसान के हालत भी आज वही हेबे। तो मैं चाहत हूँ कि किसान मन ला भी उकर फसल के मुंह मांगा कीमत मिले, जैसे कि व्यापारी मन अपन सामान के मुंह मांगा कीमत लेथे। बस अतनी बतात हूँ। जय जोहार संगवारी हो, मोर नवा वीडियो अगले बार आही, अउ नवा बात ला मैं लेके लाहूँ आप मन के सामने में। जय जोहार।